भाइयों रे गप्पू भाइयों रे गप्पूआ क्या चपुआ खाली व्हाट्सएप पे फेसबुक चलावे में बिजी रहता रह है ने हम ना रे मर कहत नहीं पापा जी दुआर पर नहीं खन तले चलना उनकर मोटरसाइकिल लेके अपन रिजल्ट देखी आओ यार। अरे चपुआ चल चल पापा जी नहीं कौन चल चल जा चल जाओ चल मोटरसाइकिल केने लगौले बारे रे चपुआ तो उतार ना गड़िया चल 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 नायक नहीं खलनायक हूँ मैं। चपुआ कहाँ चल सर मोटरसाइकिल लेके रे तहनी का हमरा एथी में आवे के रहसन रे तहनी जनमला सन तो का थोड़िया बाजार है कि हरिया बाजार है रे रे कहाँ मोटरसाइकिल लेके चल दला सन हमरा तो बुझाते नहीं के तहनी का करबसन का ना करबसन रे। चप्पू भयो अरे बकुआ पापा जी तो देख लेनी ई मर दिया तो आफत बन गइल बारे रे कहां से भेटा गइले हरे। अरे चपुआ तोर हम जाके पुटिया तनी उतर चुप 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 पापा जी हमने रिजल्ट देखे जाता निशान तहनी के रिजल्ट काथी के माटी कला पढ़े का बेरा तो हम तो ऐसा गलती कैले बानी कि जियो के सिम निकाल देनी पढ़े का बेरा तो मोबाइल टप औलो आ रिजल्ट काथी के देखबो हैं हाँ सुन लो हम कह देतानी अगर तहनी फेल हो गइल तो फिर तहनी हमार कोनो रिश्ता ना तहार ना हम बाप ना तहनी हमार बेटा आ ओकरा बाद भोजन पानी सब बंद आ ओकरा बाद एजन हमरा के अपन मुंह मत देखइयो लोगन कह देतानी ना तो मार के तहनी के हम खत्म कर देम बुझाइल। सुन गोपू भयो हो चपुआ बोल ते जो हो हमरो रिजल्टवा अपनो रिजल्टवा देख ले आ हो आ तले हम यहाँ काली माई से कॉम्प्रोमाइज कर लेतनी हो चपुआ हम अपनो साथी तोरो साथी भाड़ा भाग देतनी हो चपुआ ठीक बा। आ सुन एगो बात सुन अगर हमार जे एगो विषय में क्रस लागल होई तो ते आउते ही मत कहिए कि फेल भइल बानी एगो विषय में क्रस लागल होई नु तो कहिए जय श्री राम आ अगर दूगो में क्रस लागल होई हो तो कहिए राधे राधे हो आ अगर 3 गो में लागल होई नु तो कहिए बर्मा विष्णु महेश हो ठीक बा। जो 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 उतर उतर जो ले गाड़ी ले जो भाई वो खोला हो हाँ रिजल्ट चेक हो जाए भोरे भोरे आए बरो माल पता लिए बरो हाँ माल पटाई बा भैया फेल हो के चाहे पास हो कि एक आदमी के 20 रुपया लग जाये। अच्छा ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा आए हेलो रोड कोड हमार चपुआ के चेक करो अच्छा हमें पास बन गई सन ठीक बा एक आदमी के 20 रुपया और लग देम 20 रुपया ठीक बा ठीक बा वाह गजब नु रिजल्ट आइल बा हाँ। पहले पैसा दे तब बताओ तनी। अच्छा ठीक बा तार कपुआ के रिजल्ट दोनों जना माने गजब बारो एक से एक 12 लोगन तो दोनों जना पास। ए सुन पास हो सुन के कूदा मत हम का कहतनी सुन लो कहो ना तने दोनों आदमी पास नहीं ख फेल हो गइल बारो। बाबूजी हमारे 1 दर्जन बकरी किन ले बारन हमारा चपुआ के हाल हुई दोनों आदमी के बकरी चरा के दे दिए रे दादा। अरे चपुआ अरे दादा रे कहाँ रह गइल मर दिया गप्पू भैया बा एक नाम पापा जी गप्पू रखनी नु ठीक कोई नहीं 2-4 गोड़ा के बटोर ले लो होई अब बैठ के गपियात होई कहीं ना कहीं। गप्पू भैया कहाँ इतना टाइम लगा देले हरे। चपू पहले प्रेम से बोलते सच्चे दरबार की जय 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 काहे रे अरे ते 3 गो में कोलावे तो सब में लड्डू बारे सब में 0 बटा सब भेलिए में बा। 0 बटा भेली बा हाँ हां एगो बात सुन दुआर पर चल आ धीरे से मोटरसाइकिल लगा दिए आ 2-4 गो जामा पैंट बैग में कस अब भाग चले के फुगा के ठीक कोले चपू ठीक कोले है ना तो बकरी चराई पड़ी रे चपू हां और बाबूजी 1 दर्जन किन ले बारे रे चपसे चला
चपुआ चपुआ रिजल्ट बताओ सन। पेंदर बाबू आज से तू बाप होके के हक खत्म कर दिला। ना हम तोहार बेटा ना तू हमार बाप। आज से हमार तोहार रिश्ता खत्म। आओ तो है ने काहे गपुआ इतना अथी में रुख में बारे। आओ आओ ते बताओ समाचार रिजल्ट के। का कहता नहीं? अरे रिजल्ट के समाचार बताओ। गपुआ तो एकदम बमकल बा कहता हमनी के रिश्ता खत्म। तू बताओ ना केंगो रिजल्ट आइल बा। पापा जी उ फेल बा वही से तना खिसी आइल बाटे। फेल बा हां ओकर 100 में 10 गो नंबर हुए आइल बा। बस अच्छा तो तू अपन बताओ। ए पापा जी आ ओकर हिंदियो में 10 गो आइल बा। हाँ अच्छा तो छोड़ो ना ओकर तू अपन ना बतावो। पापा जी हाँ आ संस्कृतो में गपु भइल बा के बर बेहुदा बारे रे चपुआ। अरे ते अपन बताओ। छोड़ी ना रोड़ा बुझाता आ ओकर मोबाइल चलावला सोका समास लो ओकर मैथो में 10 गो आइल बा। तोर के फेल ओकर हम पूछतानी ओकर तो खत्मे बा। ते अपन बताओ ना। सुनी ना पापा जी ओकर इतिहासो में 10 गो आइल बाटे। ओ फेन ओकरे खाली जपता रहो अपन ना बतइबो। हमार कोनो ओकरा ले ढेर कम थोड़े बा। हां कितना कम बा? ओकरा से 10 गो हमार नंबर कम बा खाली। रे तब तो सब में तोरा सुन बाटा भेली आइल बा। रे तहनी ना मन बस रे भाग। अब तू से हट गई है तू तो हानिकारक है। राधे भाई लोगन। राधे राधे भैया। हाँ भैया हमनी जो वीडियो बनौले बानी सन हमनी के इ वीडियो बनावे के इहे मकसद बाटे कि जोन मैट्रिक वाला रिजल्ट आवे वाला बाटे तो हर परीक्षार्थी से हम इ निवेदन करें कि राउर रिजल्ट निमन आवे चाहे बाउर आवे ए खातिर रौरा घबराए के नहीं खे। काहे कि इ रौरा जीवन के कोनो आखिरी सीढ़ी नहीं खे इ प्रथम सीढ़ी बाटे। अगर राउर रिजल्ट गड़बड़ाता राउर रिजल्ट खराब होता तो रौरा कोशिश करी फिर से दोबारा ओहू से ज्यादा मेहनत करी आ कोशिश करी कि अगला बार राउर रिजल्ट ओहू से अच्छा आवे। अच्छा सब गार्जियन से हमार आग्रह बा नम्र निवेदन बा कि लड़का के रिजल्ट घबराता तो ओकरा के ज्यादा टार्चर मत करी ओकरा के ज्यादा मारपीट मत करी ना ओकर मनोबल बढ़ाई। मनोबल बढ़ाए फैन से वो लड़का पढ़ी फैन से अच्छा रिजल्ट ले आई।